बेरा ना, तेरे तै मुंजी आदमी कोई नहीं देख्या मन्ने। तू ही वैगन ये अपने अपने कुर्ते ले लिया है, मन्ने न्यू कही थी, एक सूट मेरा भी दिवा दे। बावड़ बावड़ ना देख, आगे नै घर ले ले। के आगे नै घर ले ले? सूट नै तू न्यू बता, संदूक भरी पड़ी तेरी, वा कड़े जा सै सूट, सिमाए ले काढ काढ। 10 रुपया की कुल्फी भी ना खवाई, सारी हाण कदे तो पाटी होई कापी टोहूं हूँ बालकां की, हैं? कदे न्यू सोचूं हूँ, बाड़ा में, बाह कै अर भित्ता में टांग दूं, उनकी कुल्फी ले लूं, मेरा भी तो जी करता होगा। रे रांड, तन्ने शर्म आ, कुल्फी चूसण की उम्र रह रही सै के तेरी? बालक चूस्या करैं, बुढ़ापा में नमूनिया हो जाएगा, नजला हो जाएगा, दवाई दिवांदा हांडूंगा, डॉक्टरां पीसे लागेंगे। मैं तो के बेरा मरूंगी कि ना मरूंगी, पर भगवान तै हाथ जोड़ूं, तन्ने ठा ले, मेरा भी सरकार में साझा हो जा। तू न्यू सोच ले, तेरे नाम का मर गया, आज ये चूड़ी फोड़ दे, सरकार में साझा तो कोनी होगा, मेरा चूड़ियां आला खर्चा घट जाएगा। चूड़ी चूड़ियां का खर्चा नहीं, मरे पाछे तो बहुत घणा फायदा हो जाएगा मन्ने। तू मर जाएगा ना, तो वे विधवा पिलसण बन जाएगी मेरी। अरे डट जा, पिलसण नै तू जाण दे, मैं जीऊं सूं ना, तन्ने दो पैरां जगह सै, टूक कोनी मिलेंगे टेम सर। मन्ने तो दो पैरां जगह उड़े है, कित नै भाज्जा भाज्जेगा। थारै नहीं आवै कदे समझ में। एक तो वो धोखेबाज तेरा बाप था इसा ए तो, दिखाई कुण सी, घाल दी कुण सी। ओ छैल, डट जा, तेरा घर बसा दिया होगा, फूल से दो छोरे जाम दिया उनते। छैल, अरे तेरा बाप मन्ने देखण आया ना जी, इतनी लाम्बी जीभ काढ के बारणा आगै बैठ गया, न्यू बोल्या छोरी दूं तो तेरे दूं। अम्बा, डट जा। अम्बा। फूटे करम म्हारे, कड़ै लिखी तेरे बाप ने कही थी, चौधरी, छोरी तो थारी म्हारे पसंद आएगी। अरे दिखाई वा घाली तो कोनी, रासा ती होए सै, पसंद करी वा कड़े दी, या दे दी चश्मे आली डोबरे लगा के तू देखै सै। शुरू तै डोबरे ला के आई थी, इतना धंधा पिटवा दिया, तो नाक फोड़ दी मेरी। धंधा उस तै ज्यादा खाए जा सै तू, थाली पे बैठे ना जी उठण का नाम कोनी ले। लड़ेगा के? लड़ेगा। सरक ले आगे नै। ना कुल्फी चुसाए दियो। बदतमीज है, 2 रुपये दे के राजी नहीं। हो गया टाइम? कितनी बार होगी मन्ने? फिर एक आधी बै तो न्यू ठीक ठाक रह लिया कर, सारी हाण मुंह सुजाया रहवै है। तो छुट्टी तो आधा घंटा पहले की हो रही है, आधा घंटा के करे थी तू? बैठ गई सहेलियां धोरै। अच्छा, मेरे तै भी बड़ी सहेली है कोई तो। फिर के हो गया, आपां तो रोज मिलां। अच्छा, रोज मिलां हां तो। अच्छा, पहले एक बात बता, तेरी इतनी तावली छुट्टी क्यूकर हो जाए कॉलेज में? रोज या बात पूछ लूँ, ना बताता तू। टाइम देख्या तन्ने कितना हो रहा है? मैं न्यू कहूँ, इन चक्करां में किमे कोनी धरया, पढ़ लिया कर, आगे नौकरी भी लागणा है, भविष्य भी बनाणा है अपना। तेरे तै मिलूंगा मैं तो मेरा भविष्य खराब हो जाएगा। और रही दूसरी बात नौकरी की, तो पढ़ण लाग रहा मैं, भगवान ने चाहा ना तो जल्दी नौकरी लाग जाऊंगा मैं। फिर तू या बात ना कहा कर अक मेरे तै ना मिल्या कर। ना मिल लिया कर। और फिर मैं तो न्यू चाहूँ नौकरी लाग जा तावला सा, फिर घर क्यां तै भी बात करण का राह हो जाएगा अपना भी। ना तो न्यू के कहूँगी मैं घर क्यां तै कि मैं नौकरी नाकरी ना लाग रही। अच्छा, इसका मतलब जब मन्ने नौकरी ना मिले तो तू किसी बात करण लाग रहा है? नौकरी मिलो या ना मिलो, ब्याह तो तेरे तै ही करना है मन्ने। तू तन्ने इतनी बड़ी बात कह दी, मेरा तो 1 मिनट में दिल तोड़ दिया तन्ने। तन्ने बेरा है ना कितना प्यार करूँ मैं तेरे तै। तो मैं के प्यार करदी कोनी तेरे तै? ये बावली बात ना करया कर, ठीक सै? ये मन्ने कह दी, इस बात का बुरा मान गया। इब न्यू बता, जो मेरे दिल में आई वा मन्ने बात कह दी। देख उषा, आगे तै इसी कोई बात ना कही जो मन्ने बुरी लागे। ना ना, कुछ ना कहूँ। अच्छा, न्यू बता, आज कित घुमा के लेके आवे है? फिर मन्ने घर ने भी जाना है। बस जो लास्ट वाली बस आवे है ना शाम वाली, उसमें बिठा दिए ना, मैं टेंशन नहीं होगी घर ने फिर। मोटरसाइकिल पे छोड़ूंगा। पागल हो रहा है क्या? मन्ने मरवाओगा के? बस स्टैंड पे छोड़ के उल्टा हो जाऊंगा। हाँ, किसी ने देख लिया ना तो मुश्किल हो जाओगी। के जवाब दूंगी मैं घर क्यां तै, किसके गेल आई थी? यार देख, टाइम जिद्दे हो जाए। फिर के हो गया? रोज आए थे, ईब चले जावांगे। कोई बात कोनी। अर चाल, कदे कॉलेज में तै कोई सी छोरी लिकड़ आवै गाम आली, घर ने बता देंगे। के खाओगे? हैं? मन्ने कहा बाइक ने छोड़ दे, ऑटो में चालां। ऑटो में चाल ले, बाइक तो उरै खड़्या रहेगा। और के, इन्हें फेर ले जाइए। मैं उनकी बस में बैठ जाऊंगी और तू अपनी बाइक लेकर ने फिर घर ने चला जाइए। चल। गर्मी तो इतनी कर रहा है, और वा लास्ट बस भी आ ली, वा छोरी इब तई नहीं आई। माँ, आ जाएगी, क्यों चिंता कर रही है? आए बेटी, इसी बोली ना है मेरी ननद, जो टाइम पर ना आवे। हो गया होगा किमे काम उसने, अर आ पाछा समझा दिए। चिंता तो होए जा है बेटी। क्या की चिंता होगी माँ? ले, आ गई। क्या हो गया? बेटी, तू आज लेट नहीं हो रही? माँ, लेट तो होगी, वो मेरी सहेली थी और उसकी माँ ने बुला ली थी, ओड़े चली गई और फिर बस निकल गई, वो ऑटो में आई हूँ। देख उषा बेटी, टेम तै तू घरां नहीं आंदी ना, तो मेरा धुकड़ चुकड़ हो जाए, न्यू हो जाए, पां तले की धरती लिकड़ जाए, सही पूछे तो। मखा वा लास्ट बस भी आ ली न्यून तै, और उषा इब ती नहीं आई। माँ सही कहण लाग रही है, चिंता तो होए जा सै घर में। इन सहेली सालियां का घणा चक्कर ना राख्या कर, अपने टाइम सर घर नै आ जाया कर, माँ चिंता में ना होवै। अर तन्नै बेरा है ना, जब माँ की तबीयत बिगड़ जाएगी ना, फिर देखिए हांडांगे डॉक्टरां कै लिए लिए। ना भाभी, इसी नौबत कोनी आवै। अर माँ, आगे तै ध्यान राखूंगी, टाइम तै आ जाऊंगी घर में। तन्नै नू बेरा बेटी, टाइम किसा आ रहा है, हैं? एक माँ बाप टेंशन ना करेगा तो और कौन करेगा बेटी? हैं? चली गई थी, कम तै कम उड़ै फोन लेके ना फोन कर देती, अक माँ मैं उड़ै अपनी सहेली के घर हूँ और उस टाइम तै आ लूंगी, तो सोच थोड़ी कम हो जाए बेटी। माँ, फोन तो मेरे धोरै भी है, बस चार्ज कोनी था फोन। हाँ, फिर वो ही तो कहूँ हूँ मैं, खा उस पर तो ले लेती। फिर अपनी सहेली के फोन पर तो फोन कर दे रे। भाभी, ध्यान कोनी रही। और तड़के रोटी नहीं खा के जा रही, देखिए कोड टाइम हो रहा है। तो इब खा लूंगी माँ, धरी है ना भाभी रोटी। गरम बनाऊंगी, ठंडी क्यों खुआऊंगी तन्नै? तो वो धरी, वो के काम आऊंगी, वो खा लूंगी, वो ताती करके ना। दे दे इसनै रोटी, अर ले मैं उसनै गां नै माड़ा बांध आऊं छां म्ह अर माड़ा पाणी प्या के न्यार गेर आऊं। ठीक सै माँ, गोबर ना ठाइए, मैं ही ठा के जाऊंगी। ठीक सै बेटी। अच्छा। इतनी मांज लिया, फिर भी इसकी महक सी नहीं गई। ओ साहबजादे। हाँ भाभी। हो गया तेरा टाइम कॉलेज में तै आण का? आ गया। हैं? आ गया। 5:15 हो रहे हैं, आ गया का के मतलब सै? तो टाइम तो लाग गया भाभी, कोचिंग भी ल्यूं हूँ, तन्नै बेरा है। अच्छा, रोज के टाइम बदलते रहे हैं तेरे? कॉलेज का बदलै है, यो कोचिंग आला बदलै है, न्यू भी बता दे। कोचिंग आला नै टाइम चेंज कर दिया भाभी। कोचिंग आले नै, कोचिंग आली नै फद्दू बनाण लाग रहा तू, हैं? के बोल रहा भाभी? मैं न्यू बोलूँ हूँ, जो साबत रात कान कै फोन लाए राखे है ना, जिस तै बतलावै है, वो बता दे मन्नै, किस तै बात करा करे इतनी रात नै? यार दोस्तां के फोन आवैं भाभी। 12-12, 1-1 बजे ताईं, और खुसर पुसर करके नै बात, कदे कोई सुण ना लेवै। तो कल रात नै भी मैं पाणी लेण ती फ्रिज में आई, जब भी नहीं सोया था तू, और टाइम हो रहा था 1:30 का। तो कॉलेज का काम आवै भाभी, काम भी करणा पड़ै। फद्दू ना बणा मन्नै, ठीक सै? जोन सी राही पै तू चालण लाग रहा है ना, जोन से तू स्कूल में जा सै, उसकी प्रिंसिपल रह ली मैं। आई बात समझ में? तो इसा तो भाभी मन्नै किम्मे ना करया। हाँ, करया तो कोनी, पर कर देगा कल नै। मेरे तै बता दे, गड़ा गाटड़े खोदण लाग रहा तू। किसकी गेल्या के चक्कर चालण लाग रहा तेरा? मेरा तो किसे गेल्या चक्कर कोनी भाभी, न्यू इल्जाम लगा। ले दिखा फिर तेरा फोन, ना चक्कर तै। ले दिखा कॉल डिटेल तेरी, व्हाट्सएप खोल के दे एक बार मन्नै। इसा किम्मे कोनी भाभी, फोन में बता के होता। के मास्टरनी लाग रही है तू छोरे के ऊपर है? मास्टरनी आली बात कोन्या माँ, नू देख के टाइम हो रहा है। मैं एक घंटा हो लिया हारा लाऊं थी, पर तेरी चै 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 नै मेरे सर में भड़क कर दी। माँ, मैं ठीक बोलण लाग रही हूँ, 5:30 का टाइम हो रहा है, ईब आया यो। रोज के इसके कदे कॉलेज के टाइम बदल जाए, कदे इसके कोचिंग के टाइम बदल जाए हैं। छोरी ना है यू, छोरा है। हाँ, मन्नै भी बेरा यो छोरा सै, पर बात छोरियां तै करै यो। पूछ तै ले कौन सी छोरी तै बात करै, लागै के है इसकी? छोरा, के कहण लाग रही है या? सच्ची कह है के? मन्नै भी बता दे, कह दी कोई बात हो तो। झूठ बोल रहा है माँ, इसा किम्मे ना है। सुन ली होगी छोरे नै के कही है तेरे तै। गैल मत पड़ा करी छोरे कै तू। माँ। खा लेण दे दो टूक। मन्नै के यो भुंडा लागै है, पर मैं न्यू कहूँ या उम्र इसी होवै है, जब बता देगा ना घरक्यां नै, तो हम न्यू बता देंगे यो रास्ता ठीक सै, गलत सै, हैं? ना चलेगा ना गलत, तो तू चला दिए। मैं क्यों चला दूंगी माँ? 24 घंटे तो फोन में नू राखै है, मैसेजां में। हैं? भाभी, जै नू कह दियो कॉलेज में ना जाया कर, तो मैं टाल कर दूंगा, हाँ। इल्जाम ना लगावे। इसके कहे तै तू टाल कर दिए। इतना सूधा मुँह करके ना दिखा मन्नै, इन्ना बड़ो लेगा तू, मैं ना आऊँ तेरी बातां में। आई बात समझ में? हाँ, तन्नै ये कर्म करे होंगे, जब तन्नै सारा बेरा। कर्म करे तो कोनी, पर कर्म होए और देखे जरूर है मन्नै इस उम्र में। जो बालक कॉलेजां में जा हैं, वे कॉलेज के नाम पर कड़े तै पावैं हैं, कौन सी क्लास लांदे पावैं हैं, ये भी देख रखे हैं मन्नै। डट जा, बड्डी ठहरी तू। ठीक, शांति है, दिमाग खराब कर दिया। दिमाग क्यां तै खराब कर दिया? ढंग सर की बात कह दी तै भाज लिया, देख ले मुंह नै ठाके नै, फेर कोई था होगा मेरे। देखे, इसका पाछा मत लाग्या कर, कोई टाइम तो सुक्की टूकड़ी खा लेण दे छोरे नै। कोई बात कोना, मैं तन्नै रंगे हाथे पकड़वाऊंगी किसे ना किसे दिन। तू नू मानना कोनी, क्यों तेरा छोरा हो गया ना, जा मारे। यो तेरा मेरा कितना हो गया? उषा, कितनी देर तै देखण लाग रहा हूँ, क्यां तै उदास बैठी है? जो बात सै ना, वा बता। बाबू, उदास भी ना हूँ। इब नू बता, कॉलेज में जाऊँ हूँ, एक आधी बार सवेर भी हो जावे, बस भी लिकड़ जा, ऑटो में आणा पड़े है, और ऑटो वो भरया बिना चलदा कोनी। उस पर मेरी माँ सुणाई जा है, टाइम तै आया कर, स्याणी हो रही है, कदे ऊंच नीच ना हो जाए। बाबू, मैं बालक थोड़ी रह रही हूँ, इतना तो ज्ञान मन्नै भी है ही है। बेटी, मानू हूँ मैं, तन्नै ज्ञान है, लेकिन तेरी माँ है वा, उसनै घणी चिंता रह है। तो बाबू, मैं के कहूँ हूँ? अर मैं तो नू कहूँ हूँ, माँ बाबू नै चिंता होया ही करै, फिर नू थोड़ी है कि रोज की रोज डांटना। आगे तै मैं भी ध्यान राख लूंगी, टाइम तै आ जाऊंगी घर नै। अर बाबू, थारे ते एक बात और करनी है। हाँ, बता, के करनी है? कल ना कॉलेज में पार्टी है, अर थमने बेरा है, पार्टी तो लेट ते ही चाल्या करे, अर लेट घर ने बड़ूंगी, माँ फिर डांटेगी मन्ने। मैं न्यू कहूँ, माँ ने कह दियो ने, समझा दियो थम उन्हें। कोई बात कोनी, तेरी पार्टी है ना, तो पार्टी में जाइए, ठीक। लेट सेट हो जाएगी तो कोई बात कोनी, तेरी माँ ने मैं समझा दूंगा। ठीक सै तो बाबू, मन्ने 5000 की जरूरत सै। 5000 की? माँ तै तो कहूँगी, बा देवै कोनी गी। मैं दे दूंगा लाडो, तू है ना माड़ा मन ना करया कर, 5000 रुपये दे दूंगा। फिर मेरा तो एक ए कहना है, कोई ऐसा कुसा काम ना कर दी जिससे मेरी नाड़ नीची हो जाए। बाबू, किसी बात करण लाग रहा है? पढ़ण जाऊँ हूँ मैं, और इसे संस्कार ना दिए थमने, अक किते थारी नाड़ नीची करवाऊंगी मैं। बेटी, या बात मानूं हूँ, लड़कियां कॉलेज है वो, लेकिन रास्ता भी गलत हो सके है। ठीक, मैं अपने डर ते डराऊँ हूँ। बाबू, थम टेंशन ना करो, थारी इज्जत पाँच कदे ना आण दूँ। थारी बेटी पर भरोसा करके देखो एक बार। ठीक सै बेटी, बस इस भरोसे के ऊपर जी रहा हूँ मैं। और मैं एक बार खेत में जा आऊँ हूँ, ठीक, शाम ने तू ले लिए रुपये। ठीक सै बाबू, चाह तो पी जांदा, फिर के कुड़बा होगा। ए नहीं, आके पी लूँगा मैं। ले कड़ ले दिखा, लिया वा चाबी दिखा। के करेगा चाबी का? हैं? अरे सौ काम है, बाजार में जाके आऊंगा। और माँ का के कहने लग रहा था, अक सोनू के एकेडमी में जाऊंगा और फीस भी दे के आऊंगा। तो दे के आनी पड़ेगी। तो इब तू नू क्यां तै कह, मैं बाजार में जाण की कहूँ? अरे तो बाजार में होते उड़े जाऊंगा, ठीक सै, राह में पड़े वा एकेडमी भी। क्या खातर? अरे पढ़ने खातर अगले ने। तो पढ़ता तो सै कोनी अगला। के बात है, छाछ बनावे वो? छाछ छूछां का तो बेरा कोनी, बाकी नू कहूँ, राह पर गलत चाल रहा हो। के बात, सुल्फा बेचण लग गया? सुल्फा बेचण कोनी लग गया, या उम्र इसी हो है, पढ़ाई लिखाई तै ज्यादा छोरी छापरियां में इंटरेस्ट हो जा छोरा का, और वो इतने भाई का हो रहा है। बस रहने दे, मैं उसका भाई हूँ और इस जिंदगी में मैं लकड़िया हूँ। और मैं उसकी भाभी हूँ, ठीक सै? तन्ने के बेरा म्हारा घर का? घर का तो चल छोड़, बेरा ना बेरा, मन्ने तेरे भाई का जरूर बेरा है। ठीक है, रात बरात ने भी फोना पर बात करे जाओ, तेरी माँ का आगे कह के मैं छक ली। इब तेरे तो समझाण लाग रही हूँ, तू नहीं समझ रहा है। अरे मैं घर का बुरा थोड़ी चाहूंगी, मेरे कानी भी ध्यान दे लो कि मैं बात कहूँ हूँ तो को परसेंट बात उसमें ठीक भी होगी। के बात है, तेरे कानी ध्यान दे रहा, तू बीमार है के? हैं? बीमार वाली बात नहीं कह रही मैं। इसी बात करने लग रही है। जिते उस दौरान नहीं होता, एकेडमी में एडमिशन कोनी करवाया था उसका, और फिर उसका इब करवा देंगे तो उसने जरूरत कोनी रात ने फोन करने की, इसे दौरे। अरे छोरे छापरा दौरे करता होगा। रात ने? क्यों, क्यों? ऐसा कौन सा छोरा जो रात ने 1:30-1:30, 2-2 बजे ती पढ़े है? मन्ने एक बार बता तो दे नाम। ले। अरे काके ताऊआं के मेरे भी भाई थे, मेरे भी भाई सै, हैं, बुआ के भी सै, माम्या के भी सै, मन्ने तो को 1:30-1:30 बजे ती को फोना पर पढ़ता देख्या ना। देख्या क्यों कोनी? वो बलबीर का छोरा सुनील, रातू पढ़ी जांदा, आंख खराब कर ली, आंधा हो गया आखिरी में। न्यू कहा, आंधा नहीं, नौकरी मिल गई उसने तो। मुद्दा पर है, मुद्दा तै ना भटके, मिलगी नौकरी। मैं या बात कहना चाह रही हूँ, वो सुनील वाला जो छोरा था, वो किताबां में ही पढ़ता होगा। देख ले, भटक गए नाड़े। मन्ने तो दलबीर का छोरा सुनील बताया था, सुनील का छोरा। अरे तू बोलण की तेरा बीमारी हो रही है। तू नू बता, वो किताबां में पढ़या करता, फोन ने बात करके दिया नहीं पढ़या करता? वो किताबां में पढ़या करता। हाँ, तो तेरा भाई किताबां में ना पढ़ता, उसका ध्यान किताबां में तो सही कोनी। ठीक सै, चाहे मेरी गेल्या चाल कर देख ले, एक हफ्ता पहला किताब उस अलमारी में धरी थी, वा किताब आज ती उस अलमारी में पड़ी है। के बात, उसकी जरूरत ना पड़ी होगी उन्हें? के बेरा ना पड़ी होगी, हैं? अरे कॉलेज में जा सै, एक किताब लागे सै, एक हटे सै। ठीक सै, मैं तो के मैं कहंदी ए कोना। तो मन्ने या तो करवाणी है, कल ने किसे ने लेके ना भाजेगा, नाक थारी कटेगी, मेरी के कटेगी? मैं तो इस ओल ने नू करके लिकड़ जाऊंगी। और जे किसे ने अड़ोसन पड़ोसन ने मेरे ती कही ना, आए, तेरा ही देवर था, वो छोरी ने लेके भाज गया। मैं नू कहूंगी, मन्ने बतेरी समझाई थी, पहले लक्षण दिखे थे मन्ने, ना तो मानी उसकी माँ, ना माने उसका भाई। वो भाज्या कोनी है ना? कोनी भाज्या है ना? तो भाजे पाछे करेगा कार्रवाई तू। हाँ, तो भाजेगा ती देख लेंगे। ठीक है, बेकाम के एलिगेशन लगाण लाग रही उसके ऊपर, वो न्यू करण लाग रहा है, वो न्यू करण लाग रहा है। मेरी बात समझ क्यों नहीं रही? एलिगेशन नहीं लगा रही मैं। मैं न्यू कहूँ हूँ, प्यार प्रेम ते बैठ के सोनू तै नू पूछ ले, नू कह भाई, किमे तेरा चाल रहा हो, किसे गेल्या कोई बातचीत होंदी हो, मैं तेरा बड्डा भाई हूँ, मन्ने बता दे। ये मेरे तै तो बतांदा नहीं, जे मेरा आगे फूट लेवे है तो मन्ने बेरा लाग जा के चल रहा है, के नहीं चल रहा। माँ बाबू तै वो डरता होगा, तो तू बड्डा भाई है, जे हमारे को तेरा फर्ज है कि मैं छोटे खातर वो निभा ले। सीधम सीधा एक बात बता दे, तेरा तलाक लेने का जी कर रहा है? किस तै है? मेरे तै। अरे तलाक उस दिन ले लियो जिस दिन पहली रात तेरा मुंह देखा था मन्ने, पर के करूं, ये तो पूरी जिंदगी काटनी पड़ेगी तेरी गेल्या। तलाक तलूक की कौन सा, अपने घर के की इज्जत के बारे में सोचूं मैं। यार, तू एक बात बता ना, भाई भाई का मन पाड़ण लाग रही। मन पड़न लाग रही। और के तो? घर बसाण के तरीके बताण लाग रही हूँ मैं। हाँ, उस ताईं दो सुनाऊंगा, फिर वो मेरे ताईं कहेगा, फिर माँ बाबू ताईं कहेगा, माँ अर बाबू उसने न्यारे बाटेंगे, तन्ने मन्ने न्यारे करेंगे, फिर लुगाई तेरे समझ में ना आंती, मैं न्यू कहूँ ना कहा कर तू के मैं। कितनी आगे की सोच ली। अरे मैं नू ना कहती हूँ दो सुना, मैं नू कहूँ एक अच्छा मतलब दोस्त होण के नाते, एक अच्छा नू बैठ के ना समझाण के नाते बात कर उसतै, भाईचारा छोड़ दे 1 मिनट खातर। नू कह दे, मैं तेरा एक अच्छा दोस्त मान और अपने दिल की जो बात है ना, मेरे आगे बता, इस तरीके तै पूछ ले। तो सासू रांड तू भी उसका या बात तो, हैं? वो तो नू सोचे हम भाभी तो सारे खाऊं पाड़ू रही रहे है। तो खाऊं पाड़ू ना रहा कर ने, यो तेरा शेर बरगा मूं। जवाब उल्टे सीधे। और मैं न्यू कहूँ उससे ना, तू बैठ के, मैं देख भाई सूं उसका बड्डा, शर्मावै भी गा, मेरे तै डरै भी गा वो, लेकिन तू उसकी भाभी है, तू न्यू कह दे, और सच्ची सच्ची बता दे बात जो हुआ। मैं न्यू कहूँ, मेरे तै डरै है वो, उसकै नू हो रही है कि मैं भीतर तै काढूंगा या माँ बाबू आगे जाके बतावैगी, चाहे भाई आगे, फिर वो तारेंगे तेरी खाल। वो मेरे तै डरदा कोन बतांदा। अर मैं न्यू कहूँ, आखिरी दिन कोई कांड हो जाएगा ना, जब भी हांडोगे नू डग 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 करते। कोई बात कोनी, my darling, एक बार चाबी मिलेगी इसकी? चाबी मन्नै कोन पाई, सारे टोए, अपनी टोह टा ले। ए सासू की, आहो। हाथी वर्गी, तन्नै चाबी कह नहीं पाई। मेरा ना किसा निश्चिंत होया बैठा है, न्यू हाथ पै हाथ धरे तो काम ना चाले। इस छोरे के रिश्ते की बात चला दे किसे आगे। तो मैं के बावळा लागूं उसकी तन्नै? छह जगह जिक्र कर राख्या सै। इस ढाल के काम आहिस्ते आहिस्ते बणे करें सैं, एकदम कोनी होए करें। फिर भी मैं तो कहूँ हूँ, दोनों बालक बराबर के हो जाएं, म्हारी चिंता खत्म हो जाएगी और हम भी गंगा जी से नहाए जाएंगे। तेरी तावळ में रांद काट दूं के? जिंदगी भर का सौदा सै यो। तावळ में तो मैं ही पिसताया, यो के बबाल लियाया, छोरा का और नाश कर दूं। मन्नै कई बार कह रखी है, तू बोली ताने मत मारया कर, कमी नहीं है मेरे में किमे भी। कड़े गुण लटकन तेरे में। ईब लिया जब तू दूसरी। अरे ईब के लिया हूँ? ना लिया। कोनी धरी, ठाई धरी जा तू। तन्नै घणी ए कमी लागती हो मेरे में, तो पा जाएगी भी छैल को तेरे खातर तै। मेरी बात सुणे, छोरा कोई पड़ोसियां भरोसे थोड़ी जाम राख्या, आप ब्याह दूंगा मैं, समझ गई ना? तो माँ तो मैं भी होंगी, मन्नै चिंता कोन्या। तेरी चालै तो तड़कै तै पहली तू मोल की ल्या दे, फिर वो काम मैं करण कोन दूं। मोल की तो क्यों कहूंगी मैं, के कमी सै मेरे छोरे में के मैं? बेरा कोनी। उल्टी बात करण लाग रहा। अरे उल्टी बात भी मैं करण लाग रहा हूँ। अरे जिस दिन छोरा कै फेरे आली रात लिखी सै ना, वा टलै कोनी। सारे काम टेम से होंगे, तगाजा ना करे। तगाजा तो सच ला करी हूँ, इसके साथ के सारे बालक ब्याहे गए और बालकां में रलतू हो लिए। अरे तू इस घरवासा कानी चाल पड़ी, सबका बालकां की रीस करण लागी। इसका आण के तो घणे नौकरी भी लाग गई, इसका नंबर तो कोन पड़्या सै। पड़ जागा नंबर, के तावळ हो रही है। देख, और मुंह फुला के न्यू कह सै पड़ जागा नंबर। छोरा नै न्यू दबाव कोन दे तू भाई, पढ़ रहा है, पैरां पे खड़्या हो जा, फिर रिश्ते तो लैण लाग जाएगी, वरना सारी रात उस फोन में भी पड़े जा है मेरा तो बेटा। तो के बूढ़ा हो गया, पढ़ लेगा, कोई दिन में कर देंगे रिश्ता। अपनी बात रखणी ऊपर सै भले माणस तन्नै तै। तू तो ऐसी बात कर ले सै, जाणै तू माणस सै अर मैं लुगाई सूं। सो तारी जागी सारी हाण पाळा। हद कर रखी है, गधे की तरियां उल्टा पड़ना है तन्नै तो। हाँ, तेरी सारी मान लियो, आप आली सलवार पहरा दे तू मन्नै, फिर मानूं कोनी मैं। ले हूँ, पहरेगा, पहरेगा। आई देखी उरे। ठीक सै, यो मर्द माणसां काम साफ कर लेंगे, तू इस बात में पैर ना मारै। इतना ना दीदा रह ना, तो इब्बे ले आई सूट अर नहीं पहरा तो देख। मैं अपणे साळा नै उड़ै खेत में टांग आऊंगा, डरेवा बणा के, साळे रोज डराण का काम आवैगा, कदे ठा ल्याओ, फेर न्यू कह कर दिया मेरा सूट का नाश है। के बात, सुणदा कोनी के? तन्नै सुणगी थी मेरी? अरे तो 10 रुक्के मार लिए, एक बार तो बोल लुगाई। मन्नै भी 10 दिन हो गए तेरे तै कहती नै, मेरे घर हांडा ले एक बे, लेके जा है। किमे टेम होगा जिब लेके जाऊंगा ना। तो फिर टाइम काढणा पड़या करे, नू ना लिकड़या करे। देख, माँ बीमार पड़ी है, उषा कॉलेज में जा है। फिर कॉलेज में जा है तो एक आध दिन छुट्टी मार सके है, नू कोन्या सारी हाण कॉलेज में पढ़ाई ए होवे है। पेपर सिर पर आ रहे सैं, तन्नै कोन बेरा। ठीक सै तो नू कर, अपणी माँ नै तो दवाई दवा दे और मन्नै अपणे घरां ले चल। अच्छा, वा तो उरै पड़ी रहगी और मैं उड़ै बजारिया करी जा, शर्म आवै थोड़ी बहुत। तन्नै भी शर्म बहुत आती होगी। मन्नै तो शर्म उसे दिन आ गई थी जिस दिन थारा घर भूरी फूक्या गया था। फिर क्यां तै गया था ब्याहण? टाल मार दे। अरे जब तक तेरा बाबू झोली पसारे हांडै था मेरे बाबू के आगे, दे दो अपनी छोरी, दे दो। तेरे मामे ताईं उरै घरां आके बैठ गया था, न्यू बोले छोरी का रिश्ता ले ल्यो। हाँ, तो फिर कह दी होगी उनने। कह दी होगी। छोरी किसकी घर नै डटी सै, जो तू मेरे तै आज ये यो पीपळा अड़्या बैठा था जिदे कही सै उनने, और कोई ओटणिया कोन था तन्नै? हाँ, और किसे की छोरी घर ना बैठी, ठीक सै, तू ना आवे तो कोई और आवे रे। मैं तन्नै कहूँ कोई और आ जावे रे, कम तै कम यो दुख तो ना देना। रे। हाँ, और के? ले अर चब्बे, पीहर का नाम लेते ही तो रुपये खत्म हो जा हैं। हैं, इकी गोज पाटी रहवे है, यो एक काम सै। अरे तो गोज का रुपया का कड़ै जिक्र चाले सै, टेम का सै, टेम कोन्या। अरे सारा रोला रुपया का सै, ठीक, तू नू सोचे है, अक आड़े जांगा इन्हें लेके हैं, 100 रुपया के केले भी लेने पड़ेंगे, फिर बाइक में तेल भी घलाना पड़ेगा। अरे वा मेरी सासू किमे 500-400 दे भी गी। तू बड़ा केले बेचण जाया करेगी? बेचणा के लागै था कि नेक टेला तो है बटेऊ का। नेक टेला हुआ है। मैं नू कहूँ, जिस माणस में शर्म होया करे ना, वो अपने सासरे ते 1 रुपया लेके आया करे बस, ठीक, मान भी ना लिया करे। अच्छा, तेरे सै शर्म है? हो ली मेरे तो, तन्ने लेकर चालनी हो ना तो बता, और ना तो मेरे तै बोलिए, और ना मेरे तै काम की बताइए, और ना मेरे तै रोटियां की कहिए। आगी बात समझ में? देख भागवान, गरम कोनी होया करें, रोटी घाल ले। अरे रोटी घाली तो सरेगा नी, घर ही जाके आओगी जित पाछे रोटी घालेगी। हाँ। इतना भूखे बैठे रहेंगे? हाँ, भूखे बैठे रहो, मैं ना पाऊँ एक रोटी भी। देख, गरम ना हो। बतेरे दिन हो गए, 10 दिन हो गए तेरे तै कहती ने, एक दिन का काम कोन्या। अगर जे कहिए चल कोई ना, नाट गया। इब कहें एतवार ने छुट्टी होगी ना उषा की, उस दिन ले चलूंगा। हाँ, एतवार ने छुट्टी होगी, और आधे दिन तो वा छुट्टी मारती है कोन्या। अरे तो 2 दिन और सै। फिर 2 दिन और है, तो 2 दिन अपना रोटी ना खावे। परसों ले चलूंगा। फिर ठीक है, परसों ले जाइए। गरम ना। ठीक सै, फिर परसों ले जाइए, मैं नाटू के तने? रोटी कोन पाऊं मैं। परसों ताई उरे बैठी रहेगी? उरे क्यों बैठूंगी? जित मेरा जी करेगा, मैं वाड़े बैठूंगी। तेरे ते बूझ के बैठूंगी? जब तेरे जबान पर सै नहीं तो परसों ताई उठे नहीं उरे ते। हाँ, और तेरी सारी कही मानू। तू मान ले मेरी। अब मेरी सासू की बात उधारे का बहू सै ने, उससे की सै। देखा है ना। भूंडे थोबड़े की, कड़े बैठी थी मेरा खातर, बेरा कोनी। तो यार, इब सॉरी मांग तो ली मन्ने, इतना गुस्सा ना उठावे। आज पक्का आऊँगा बस। अरे टाइम कोन लग्या, मन्ने किते जाणा पड़ गया था। हैं? ठीक है, आज पक्का आऊँगा। ना तू पर गुटर गुटर बतलाण लाग रहा है, और नू कह है, म्हारा छोरा तो ठीक सै, तू ही बदनाम करे है। क्यूकर सॉरी मांगे है टिंगरी तै, इसकी माँ ने ल्याऊँ पकड़ के आड़े, जब खुलेंगी उसकी आँख्यां की चौंद सी। तो तड़के मांज धो के धर दे इन्हें, टाइम पे चाहिए मन्ने तो। चाल एक बार मेरी गेल उठ। कित चालूं? खड़ी हो ले। धारा का टेम हो रहा, तन्ने बेरा है। ये टाइम ना तो फूक दे, यो धारा का टाइम तो तड़के सांझ आवे है। चाल उतरे छोरे की सच्चाई दिखाऊंगी तन्ने आज, छोटड़े की। के सच्चाई दिखाओगी तू? क्यों टाइम बिरान करण लाग रही? वा लात मार जाएगी फिर। एक तो तेज ना बोले, तेज बोलेगी तो उन्हें बेरा लाग जाएगा। अक भाभी ने देख लिया हो। तू चल, वो छोरी तो बतलाण लाग रहा है, जिसने मैं कहा करती सारी, अपने काना तो सुन ले, राख्या तो देख ले। ए, तू फिर झूठी बनेगी। हाँ, तो झूठी बनूंगी तो पाँव में तेरे चप्पल सै ना, या मेरे सर पर मारी दे दे के ना। तू चाल एक बार मेरी गेला। सोच लिए? सोच ली मन्ने। और जो छोरा, तेरा छोरा बात करदा पा गया, फिर के करेगी तू, नू बता दे। हैं? चल तू, दिखा कि के करे सै। दूर खड़ी होकर देखिए। बस तैं तो यार एक के जिद पकड़ रही है, ब्याह, ब्याह। अरे ब्याह तेरे ते करूँगा, वादा कर रख्या ना मन्ने। एक बार नौकरी आला काम बन जाण दे, तन्नू बेरा ना घर के मानना ना गे। देख लिया, यो ब्याह की बात करण लाग रहा है। ब्याह की बात भी किसे छोरे तै करे है के? अब यो भी किसे पढ़ाई का लाइसेंस में लिख रख्या है, हैं? मेरी तो बात सही लगी है कोनी कदे तन्ने। देख ले, सुन ले तेरे छोरे की करतूत। कहो तो ठीक सै, लागै तो न्यू है, अक यो किसी टिंगरी गेल्यां लाग रहा है। हाँ। यार, तन्ने भरोसा कोनी के मेरे पे? कितने दिन हो गए मन्ने फिर? हाँ बेटा, उसने तो के भरोसा है कि ना भरोसा, मन्ने बहुत था तेरे पर भरोसा, पर तन्ने मेरा भरोसा सारा पानी में मिला दिया। किसने दिवाया इतना भरोसा, मन्ने भी बता दे एक बार। ये भी पढ़ाई की बात करण लाग रहा था, हैं? के कह है या? अरे या के? मन्ने अपने कान ना सुनी है। कौन है, कित की है, मन्ने बता तो दे, पत्थर बन गया। माँ, मेरे गेल कॉलेज में पढ़ा है और मैं उससे तेरी बेबे है? हाँ। हैं? प्यार करूँगा माँ उससे मैं। प्यार करे है? प्यार तो इसे तरिया कह दिया, जाणू तो कह एक चिट्ठी पत्री हो। गोत नात भी होते, प्यार करूँ, प्यार करूँ, वो प्यार, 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 मैं तो थक ली प्यार, प्यार सुन के। पड़ोसियां तो सुनाए सुना था, यो आज मेरे घर में भी हो गया। माँ, मैं तो ज्यादा चाहूँ उसने, और उससे तो ब्याह करूँगा। तो मन्ने क्या था बेहुदा कर रहा था उस दिन का? मैं उस दिन की फुटन लाग रही थी कि मैंने कि मैं सै, कोई ना कोई सै, उस दिन का बता देता, अक सै भाभी कोई, हैं? बाबू जाके ने देखा हुए, कल ने तू टिंगरी ने लेकर ने टप जावे आड़े ते, हम तो देखते रह जावे, बाट की बाप का कॉलेज में थे, ई बाप का कॉलेज में थे। के मैं जात जमात का बेरा सै के ना सै बेरा तन्ने उसका? अपनी जात में है माँ। अपनी जात में है, क्या करे सै वा? तेरे गैल पढ़े है, और के माँ आगे पाछे उसके भाई। माँ, आगे पाछे आली इसने के बेरा होगा? इन्हें तो बस छोरी दिखेगी, गेल्या पढ़दी दिखेगी। ना ये भाभी, सारा परिवार है उसका। हाँ, तो सारा परिवार है तो देखा भाली तो बाबू ए करेगा, तेरा भाई ए करेगा, वो भी तू ए करेगा, नू भी बता दिया हमने। बेटी, मैं न्यू बूझना चाहूँ, गोत नात का इसने घटिया ने बेरा सै के ना सै? कदे उड़े तेरा बाप जावै अर उड़े जा कर न्यू कह दे, या तो थारी ए गोतण सै। बेरा माँ, मन्ने पूछ राखी है। अच्छा, फिर मुंह माथा फूक दे, मैं तेरे बाप तै बात कर ल्यूं है। यो तो ना नौकरी लागण की बाट देखा था ना, जिस दिन नौकरी लागूंगा फिर चौड़ी छाती करके माँ बाबू तै कहूंगा, अक या छोरी सै, इस तै ब्याह करना सै, करवांदे हो तो ठीक सै, ना करवांदे हो तो मैं लेकर भाज जाऊंगा। इसे दिन की बाट देखा था। भाभी, इसा किमे काम कोन करूँ मैं, इसा काम करना होंदा कदे का कर देंदा, मन्ने तो डरदे नै कोन बताई। ठीक सै, इसा काम करिए भी मत ना कुछ, मैं तेरे बाप तै बात करूंगी और वो देखा भाली करेगा। और हमने सारा हिसाब किताब ठीक लाग्या ना, तो ए ब्याह करांगे। ठीक है। हाँ, तेरे बाप तै बात करूँ हूँ एक बार। कर ले। ठीक सै बेटी। अर ना, मन्ने बुरा लगे था तो, हैं? मेरे तै बता देंदा। इब एकदम तो बात करदा पकड़या गया है। अर नू पकड़वा के भी राजी ना थी मैं। मैं बेहूदी हो रही थी इनकी नजरां में। नू सोचे थे ये, अक छोरे के ऊपर खामखां के इल्जाम लगावे है या तो, हैं? भाभी, माफ करवा दे, छोरी बिना मैं जी कोन सकूं। हाँ, तो कोई बात कोनी, माँ गई अर बाबू तै बात करण, तू बताण लाग रहा अपनी जात बिरादरी में तो दिक्कत है कोनी कोई, हैं? बाबू जाके देख आवेगा और बात कर आवेगा। पर मैं न्यू कहूँ, भाभी हूँ तेरी, तेरा बुरा कोन सोचदी। ये बात पहले बतावे ना, तो पहले घर के सामने बढ़िया ढाल रखूँ है मैं इन बातां ने। ये भाई है, ये न्यू पकड़या गया बात करदा। भाई ने भी कही है भाभी। समझा दूंगी मैं भाई ने भी, यो भोला सा मुंह करके ना दिखावे मन्ने। ठीक सै, उन्हें कह दे छोरी ने भी, नू कह मैं पकड़या गया और मेरे बाबू तै बात कर ली मन्ने, तू भी थारे घरां बात कर ले, बता तो दे अगली ने, घरां बात कर लेगी वा। ठीक सै? ठीक सै। हे भगवान, देखो इब के होगा, के नहीं। जो भी हो, बढ़िया होना चाहिए। उषा, ए उषा, उषा, ए उषा। हाँ भाभी। के बात सै, कित खो रही है? किते ना भाभी, कती नास हो लिया। या बात है ना, थारे तै पहला बता देंदी ना मैं, तो आज या बात ना होनी थी। ए, किमे बात भी होई होगी। भाभी, मैं एक छोरे तै प्यार करूँ हूँ। छोरे तै प्यार करे है? कौन है वो, कित का है? किमे बोलेगी भी, जो बात सै ना, वा बता मन्ने। भाभी, बात न्यू सै, के बताऊं मैं तेरे तै? ठीक सै तो, तू चिंता ना करे, करूंगी मैं तेरे भाई तै बात। क्यां में बड़ी रह बेरा ना, एक जोटा हो गया बाट देखदी, कोई चाह ना पाणी ना। तू चाह पाणी छोड़, पहले मेरी बात सुन। के हो गया? सांस तार लूं माड़ी सी। तू सांस चढ़ ना, कुश्ती लड़के आई सै तू। न्यू सोच, बड्डी बहू है ना, कई दिन पहले कही थी, पर मन्ने विश्वास ना करे उसकी बात पे। क्या कहा रे? अपना सोनू है ना, हाँ। किसे छोरी तै बात करे है। बहम होया रह सै, क्यों लुगाइयां पचोळां में पड़ी करे सै? यो बापड़ा पढ़े सै। श्याणा, मैं या बात तन्ने कहूँ थी, अर मन्ने बड्डी बहू धमकाई थी इस बात पे। आज तो मन्ने कानां सुनी अर आंख्यां देखी है। अच्छा। हाँ, अर बूझ के आई हूँ उस पे मैं, उसने हाँ भी भर ली। मन्ने लागे है। जिद्दे गोडियां तले गेर के मारे क्यों ना? सुन, मारण का किमे फायदा कोन्या, न्यू कह है, ब्याह करूंगा तो उस्से तै करूंगा, अर ना तो मैं ब्याह ही ना करूं। तो श्याणा, उसके अपना काम आसान हो गया हो। अरे किसके आसान सै, मैं तो इतनी उम्मीद लगा रखी थी, इसकी पढ़ाई पर जोर लगा रखा था, मैं पढ़ लिख के कामयाब हो जा, कोई ढंग का घर में रिश्ता करांगे। के बेरा ही किसने पसंद करी सै, के जात की सै, क्यूकर सै, के सै। उसने मेरे ते सारी बात बता दी, ना तो गोत नात रलते, अपनी ए जात की सै। अर ठीक बतावे था, न्यू कह छोरी भी सुथरी है माँ। उन बता दी, अर तै मान ली। उसने न्यू कह दिए छोरे ने, न्यू कह पहली तेरा बाबू देख के आओगा और मैं देख के आऊंगी, जब म्हारा पसंद आ गया ना तो रिश्ता ठीक सै, नहीं और कड़े देख के तावले करांगे। इब इतना ऊपर का कोन्या, वो मानना कोन का। श्याणा, तू न्यू सोचे है, मन्ने उसते न्यू कह दी, अक हाँ भाई, हो गया तेरा पक्का रिश्ता। उसते या बात कह के आई हूँ, तेरा बाबू देखण जागा और रीना ने न्यू कही है, मैं अशोक तै बात करूँ। तम दोनों बाबू बेटा सहमत हो तो जाके उस छोरी ने देख आओ। देख आवांगे, या तो तू बीच में आएगी, नहीं उसने मैं बताऊं। और उसकी इतनी हिम्मत पड़े सै के मन्ने कह दे, मैं छोरी पसंद कर ली। स्याणा, बराबर का हो रहा है, हाथ ठाण ते अच्छा ना लागता। अरे काम ही इसे करेगा तो हाथ तो उठेगा। कोई बात ना, के बेरा बढ़िया बालक लिकड़्या आवे अर जोड़ का हो, तो म्हारे के दिक्कत सै? उसने पूछ के अता पता और बता मने, तड़का ही जावांगे। न्यू बेइज्जती कोन कराई जा, गाम में छह जगह जिक्र चालेगा, कड़े बैठण जोगे को रांगे। रीना ने सारी बात बूझ ली, अर अशोक आगे बता रखी सै, बस तम जाण की तैयारी कर लो बाबू। अच्छा, बेटा। मेरे कन तो हाँ भरवाण आई सै, सारी पूछताछ पड़ताल तो तैं अर बहू करे ली पहली। न्यू बता, उसका तो बराबर का है, देवर है उसका, बूझ ली तो के भूंडी बात होगी? मन्ने तो खूब ताड़्या था वो। अरे तो तन्ने मन्ने भी बता सकै, माँ बाप सां उसके, के चोरी सै, कोई जेठ थोड़ी लागां सां, बोलां कोनी अपणे गेली। अरे वो फोन पर बात करे था, जब उसने सुन ली, जब वा न्यू बोली, माँ उस दिन तू धमकावे थी मन्ने, आज तू सुन ले। ठीक सै, दिमाग की नस पाटण लागी तेरी बात सुन की, तो बेकाम में सिर और दर्द करण लग गया। हद है लोग, तेरे आगे तो कोड्डा भी के मैं कह लूं, तेरा तो कै तो सिर पाट जा है और कै एकदम तो पड़नी गादड़ी की तरियां मेरे सिर पै आवे। अच्छी बात बताई तो मन्ने। भूंडी बात है या? और इसतै बुरा के होगा और? बढ़िया बात सै, देख आइयो तड़के, और जब समझ में आ जा तो सिर पै हाथ धर आइए। तन्ने न्यू बेरा सै, पहले टेम किसे होंदे, माँ बाप भी कोन देखण जांदे, एक बीच में या ले बामण अक नाई करवा देंदा ना, वो ही पायर। और आजकल सीधे बतलाओ, ये अच्छी बात सै। फिर वो टेम गया ना जबे। टेम आज के अनुसार चाल जब इब तू। इसे घर बसेंगे तो पहलड़ी तो कुटी जांदी, पिटी जांदी, फिर भी घर बसाए करदी, पैर अड़ाई राखे करदी। आजकल आली का गेली छो में बोल पड़े तो झोला ठा की चाल पड़े। गाम बस्या नी, मंगते फिर के, नाक मारण ने तैयार सै तू तै। तू जा, एक तो गोली पड़ी होगी वा ल्या दे सिर दर्द की। किधर ही है? थोड़ी। अरे उड़ै आला में पाओगी बरंडा में। ठीक सै। अर कॉम्बी फ्लेम की ल्याइए देख की, कदे और किसी ल्या दे, उरे लगा की चश्मा इसा ही दिखे सै तने। सल्फास की ल्या दूं? ल्या दे, रांद कटे, थारे ये लक्षण कोन देखने पड़े मने। देख ल्यो जी, म्हारे कन तो या झोपड़ी है, जिसा सै वो थारे आगे है। रही छोरी की बात, छोरी थारे छोरे ने देख राखी है, बाकी थम देख ली। ले झोपड़ी आली तो के बात सै जी, न्यू सै, या तो ढलदी फिरदी छाया सै, कोई अमीर कोई गरीब, बालक में गुण होने चाहिए। वो तो म्हारी साइड तो हमने तो देखो संस्कार देण में कसर कोन छोड़ राखी। देखो जी, पढ़न लाग रही, बढ़िया पढ़न लाग रही, अच्छे नंबरां तै पास होवे है और सारा घर का काम करे है। पर वा बात आ जाए है, देखो गोत नहीं मिलते, जात बिरादरी एक है। अब फिर फैसला घणा है, थाम अमीर आदमी हो, हम गरीब हाँ। वा कोई बात कोन जी, न्यू है, घर का काम सारा कर ले, आए गए आदमी की इज्जत कर दे ने, वो ही बढ़िया हो सै। ये तो संस्कार हमने पहले दे रखे अपनी बेटी तै। ना, ठीक सै बाबू, तो तम करो, फाइनल है, मन्ने के है। न्यू है जी, गुड़िया और दिखा दे, निगाह में काढ लें। करना तो न्यू है जी, रया मिलाड़ी तो थारी भी सही है भाई, रया मिलेगी तो ये। बोल दे ना, बालकां। बेटा चाल यार, उषा ने भी लिया गेल्या। जमीन भी है जी थारे? जमीन आधा किल्ला है जी वैसे। डंगर पशु भी कोन दिखे, रखे कोन करोगे? ना जी। तो उड़ै सै। घेर में है। घेर में सै जी। उरे कड़े जगह है। नमस्ते जी। फिर थारा छोरा भी कोन पढ़ रहा के? कोनी दिमाग चल रहा जी इसका पढ़ाई में। 10वीं ताईं गया था जी। थोड़ी ये पढ़ाई करी इसने। काम की करे? काम तो बस यो है, दिहाड़ी मजदूरी आला ही। अच्छा। चलो, कोई करे, काम का कोई छोटा बड़ा कोनी हो आपका, कमा के खाना चाहिए। देखो जी, खाली तो रहता नहीं, कुछ डाबड़ी है, कुछ मास्यां का कर ले हैं, और फिर खुली दिहाड़ी करे है। न्यू कहे, मैं अपनी बाहण ने इतनी पढ़ाऊंगा जितना ये पढ़ना चाहोगी। देखो जी, न्यू कह्या करे हैं, एक संस्कार काम करया करे हैं। रुपया धेली किमे ना होता किसे खातर। आज दे दोगे, तड़के कोनी, आज म्हारे धोरे है तो तड़के थारे धोरे हो जाए, ये कोई बात कोनी होती जी। हर जी हम बता देंगे। ठीक है सै छोरा, दिए लिए ते किसी का काम कोन चल रहा है, काम चल रहा है कमाई। ये किमे पूछना हो तो पूछ लो। देखो जी, पूछण ने तो सारी पूछ राखी हैं। क्यों, आज के तो मिलते कोनी, कॉलेज में जाए तो मिला जुली तो सारे काम होए सै। और रही बात पूछण ताछण की, वो भी पढ़ रहा सै तो या भी पढ़ रही सै। अर क्यों पूछणा जी हमने? देखो जी, छोरा और छोरी मिले सै, बुजुर्ग आदमी का भी हिसाब हो सै। जिंदगी अण नै जीणी सै, अण के विचार मिल जा तो म्हारा के तकलीफ सै? ठीक सै, इज्जतदारी ते ब्याह कर द्यांगे, समाज में बैठण जोगे रह जावांगे। देखो जी, इज्जतदारी आला तो इसा है, म्हारे कन तो देखो जी सूखी छोरी है। कोई बात कोनी, धन तो कमावड़ा बनेगा। माँ बाप छोरी जामगी दे दे नै, और बाकी भी के रह जा सै। या सोच भी जी सबकी कोन्या होती। न्यू सोचा, कहा तो न्यू करा, जिसने बेटी दे दी, सब कुछ दे दिया, पर किसे किसे की या सोच है, अक बेटी पाछा धन पहले आणा चाहिए। ना जी, अपने इसे कोई विचार कोनी। ठीक सै, दाम सारियां की राय मिला के आपने बेरा दे देंगे। चलो, अच्छी बात सै जी, बता दियो। ठीक है जी, तो राम राम। किसा के घर परिवार था अर छोरी किसी की थी? सोनू की अर उसकी जोड़ी सुथरी तो लागती होगी। जोड़ी में तो कसर नहीं, फिर घर परिवार पूछा, उसमें सारा धांस भी ना सै। तो घर परिवार का के करना है तुमने? छोरी ठीक थी ना? एक बात बताऊं के, बहू तो सोनू के आवेगी, अरे किमे ल्याणा लूणा होगा, वो तो म्हारे धोरै आवेगा कम से कम है। वो तो लेण देण का कड़ै भूखे रह गया मैं, क्या की कमी है? भगवान का दिया सब किमे है अपने। रहण दे रांडे, तड़कै तू ही ताने मारेगी, मैं इतना ले आई थी, किमे कोन्या ले आई। मैं तो को ताने मारूं नै, जब थारी या जबान रुकेगी तो। एक बात बता, जब सोनू की खुशी उस छोरी की गेल्या है, तो तुमने छोरी छोरी देख के आणी थी, हैं? गोत गाथा की बात करके आणी थी, तुम तो घर की गाथा गाण लाग रहे हो। अरे ओ, मैं न्यू कहूँ, तरबूज समूह वाली सारी बात करी थी, गोत गात अर सब कर लिए थे, फिर मेरा कोन्या सौदा समझ में आया। तन्ने के समझना है? तेरे में आ रही समझ में, मेरा घर परिवार आ रहा समझ में, सोनू ने समझना सै, आई बात समझ में? अर माँ बाबू ने समझना है, बाबू के आगी होगी समझ में। अरे ओ छोटे हाथी, उसका सत्ती बजाना पड़ेगा, उनका मैंने को भी छाणने कोई दरी भी कोनी खाट पे। हाँ, तो कोई बात कोना, तुम महल बनवा दियो फिर। हम क्यां खातर बनवा दियां? अरे एक बात बता, तन्ने गेला जाण में के दिक्कत सै? क्यों जागा तू? सोनू अपनी ने ले जाएगा और ले आओगा, उसने दिक्कत कोना उड़े तख्ता पे बैठने में, तो तेरे के दिक्कत हुई? ना, ना, यो रिश्ता कोनी होवे। फालतू ना बोले, पचेड़ा में ना पड़ा करते। तू अपनी राय मत देवे, घर क्यां की बड्डे की चालेगी। घणी बाबू ना बने ना, बाबू भी बैठा सिंग रहा था, मोड़ बांध रहा था, कर लेंगे रिश्ता, कोई दिक्कत कोनी, संस्कार अच्छे होने चाहिए ना। और मैं देखण लाग रहा करड़ा करड़ा। अच्छा, तेरा करड़ा करड़ा देखण ते के बना है, हैं? यो तो मेरे करड़ा करड़ा देखण ते बनेगा, और उसने सोनू ने समझा दूंगा। मैं न्यू कहूँ, अच्छी बात ना है ये, हैं? चढ़ती बेल ना काटा नहीं करते, बढ़ाया करे उसने। अगर सोनू की खुशी है ना तेरे भाई की, तो वो खुशी खातर तू यो काम कर, ब्याह करवा। रुक जा, वा बेल का बीज ए कोन बोया है, ठीक सै, चढ़ती बेल। और मैं तो न्यू कहूँ, या बेल आड़े कट जा, सही सै, रांद कटेगी। हाँ, तेरे तो विचारधारा इसी लागे मने, तू आगे बढ़ण कोन देवे, काटेगा बीच में तै। और मैं देख सुसरा उसका फोन खोसूंगा, मैं करवाऊं ना बात, कॉलेज बंद है उसका। मैं तो सोनू की गेल्या हूँ। के? मैं कर ले तू, मैं तो राजी हूँ। फिर रांड सोनू पै लत्ता गेर ले, सही हो जाएगा। किसी बड़ी बात और क्या, सोनू का गैला हूँ, सोनू का गैला हूँ। हाँ तो फिर आज ती मैं उन्हें गलत समझा करती, पर इब जै न्यू कहे ना, गोत नात भी मिले हैं और सारा सब किमे ठीक सै, छोरी भी ठीक सै, एक घर परिवार ने दहेज ने लेके ना जो तुम यो रिश्ता टालोगे ना, तो थारी सब तै बड़ी गलती है। हाँ, म्हारी तो गलती पड़ी रही, क्या माट कोनी, एक मिनट में कल्टी मारे भाई लुगाई। माँ तै बात करूंगी। क्या करेगी? माँ की चाल। मैंने बहुत चुप रही है, हाँ। क्यों? के माँ ने कह दूंगा, माँ लाइट लाग रही है कोई। आहो, लाग रही है, घणा बोलण की जरूरत ना है। हम आऊं इस घर में, है जाने। तो भी लाग जा कल ने नौकरी। सर पर चढ़ के ना बोला, लाग जाएगा जी तो लाग जाएगा, रुक जा। ऊपर अपनी चला तू, है? लाग जाएगा लेफ्टिनेंट वो। अपनी चला, अपनी चलावे। तो इसका मतलब छोरा ठीक है कहता उधर ना, भाभी, मजा तो ना बताऊं था। अगर मैं लाग जाऊंगा ना, उस दिन बताण जू हो जाऊंगा मैं। मैंने कुछ घड़ी, वही बात आ गई ना। घणी टोके ही डालना बात है। ये बात आ गई, ठीक सै। भुंडा बोल बस। आहो। मैंने को कुड़ी बैठा दो रंड गए, हाँ। अरे तो बात करिए, मैं बताऊंगा तने। तेरा कोन के हो रहा है? तेरे कहणे तै बिक तो गया मैं, उड़े रिश्ता रास्ता कोनी उसके। क्यां तै, के बात होई, न्यू तो बता दे। अरे खाण नै दाणे कोनी उनके, उड़े रिश्ते नै जगह सै के? सुन, म्हारे के छोरे नू उड़े पीढ़ा घाल के बैठना है, छोरी सुथरी सै। अरे छोरी, वो बोल्या सुथरी सै। अरे इसी टूम नै के फूकेगी जो कान्ना नै तोड़े। उड़े किसे नै ले जाण जो ही कोनी, बैठण नै जगह कोनी उनके। सुन, आजकल ब्याह सब ब्याह बाहर करे हैं, घरां के एक छोरे ने जाणा हमारे ने, छोरा म्हारा राजी है। अगले नु को डंडा पर की सुक्की छोरी सै, किम्मे भी कोनी। सुन, सब न्यू कहा करे एक बार तो, रीना के बाबू ने भी याए बात कही थी, अक जी म्हारे तो सुक्की छोरी है। तू के मानना सै, धक्का करके तो मन्ने उड़े भेज दिया। मैं न्यू कहूं एक कूण में तो न्यू गोसे धर रखे, लाकड़ी धर रखी है। मेरे ढंग तै चून भी वो कोई दुकान पर थैली थैली ल्याऊं सै टेम की टेम, ना कोई गेहूं की टंकी, डांगर पशु किम्मे कोनी। एक तो मैं जवाब पूछा ना रे, मैं डांगर डूंगर रखे करूं। एक तो न्यू कह सै बाप तो ना जी को रखा, और छोरा न्यू साधे ना उड़े घेर में बंद रे। अरे घेर तो घर ही घेर सै, थारा घेर कड़ता ही है फिर। तू तो है, तुरंत फैसला ले ले, उसका उनका घर और घेर अलग अलग हो। घर अर घेर अलग-अलग होण नै कड़ै जगह सै, कुआड़ां की जगह पर्दे लगाई बैठे सैं भाई। सोनू, मेरी बात सुन ले, ये फोन फान करने कर दे बंद, अर उस छोरी गेली तेरा रिश्ता किसी हालत में कोनी हो सकै। क्यां तै कोनी हो सकै बाबू? अरे उनका ब्योंत देख्या, घर देख्या तै? तो ब्योंत देख के रिश्ता करांगे। अरे तो बैठण नै जगह तो हो जा उड़ै, माणस की इज्जत तो हो उड़ै। आपां नै उड़ै बैठणा है के बाबू, किसी बात करै सै? अरे उनका ढूंढ देख्या सै, जब उनकी कड़ी भी तार की बेच दे ना सारी, तो भी तेरा पीजी के एक महीने की फीस कोन पाटै। बाबू, मैं तो ब्याह करूंगा तो उसे छोरी तै करूंगा, नहीं मैं ब्याह ना करूं। तू, तेरे फोन फान अर बंद सै, वो पीजी में तै गुदड़े भी ठा ल्या, ठीक सै, करेगा यो ब्याह, आज तै काल हो गया। समझा दे माँ। समझा राखी सै, तेरी माँ की मान गी तो मैं उड़ै जाके बेइज्जती करा, नहीं मैं जाए कोन्या रे। बाबू, एक बात बता तू, अमीरी गरीबी देखै है के? अरे किमे तो देखणा पड़दा होगा, कोई घर कुणबा का जागा, रिश्तेदार जागा, उसनै के दिखावांगे? अरे उन तै तो ये मांगणिये खाणिये हो ना, वे सुथरी झोपड़ी घाली बैठे पा जांगे। देख भाई सोनू, जै तेरा बाबू ये सारी बात साची कहण लाग रहा है ना, तो मैं भी इसके गेल्या ही हूँ, क्योंकि मेरा भी कुछ अरमान है। बहू आवेगी, दुनिया का मन्नै लेणा देणा कर राख्या, उस बहू के आण पाछै भी मन्नै 20 तिल ले ली लुगाइयां की, मन्नै के देणी है बेटा किसे की? किसी पागल बात करो माँ, अपणे घर में क्यां चीज की कमी है के? अर मैं ब्याह करूंगा उसे छोरी तै करूंगा, नहीं किसे तै कोन करूं। चुप रह रे, घणा नहीं बोलणा। हो रहा हूं मैं तो चुप। छोरी छोरी का नहीं देख्या, घर तो इसा देख लिया, उस घर में जब बरात लेके जाना तो साली गाड़ी का किराया कोन पाटै, ई रिक्शा लेके जाणी पड़ै। स्याणा, देख मन्नै तो डर लागै, तो ये छोरा किमे सोच गया अर किमे कर लिया तो आपां के करांगे? थोथी धमकी दे सै, डरावै सै, जणा मान जांगे। न्यू डर की कै दिन जीवेगी, अर जै न्यू मरेगा न तो मरेगा, कै दिन जिवाओगी तू? अर तू और किंघे नै ब्याह की सोचण लाग गया, अर यो फेरा पर तै उठ के आ गया, जिब के करांगे आपां? यो देश पड़्या सै, कड़ै मोड्डा बण ज्यागा, ठीक सै? तू न्यू बता, तेरा छोरा दूसरा रहा, नाम ना चाल जाएगी। जै यो एक हो तो जमा बासी पाणी प्यावै। के करूं, मेरा तो किमे समझ में ना आंती। समझ में, जब मन्नै न्यू बेरा हो, यो ये लक्षण करेगा, इसके ऊपर इतना खर्चा लगाऊं और इसनै बाहर भेजूं के पढ़ण खातर, उरै 10वीं कर दी, खेती कै लगा के नै अर ब्याह दूं और कड़ै न कड़ै। कहो तो ठीक सै, मेरा तो कितना भी जी ना लागता इस हिसाब तै। ठीक सै, सोच ले तू भी, अर मैं तो एक बै छोरे तै फेर बात करूं। कै तो घर की इज्जत डटेगी, कै तेरला जी डटेगा। हाँ ना भर लिए, तन्नै पहली बताऊं सूं, कदे पाछै न्यू कह मेरे ऊपर का हो गया। ठीक सै, न्यून पड़ूं तो कुआ, न्यून पड़ूं तो झेरा, तेरी सुणूं जब मरगी, छोरे की सुणूं जब मरगी। किसे की कोन सुणै तू, जब मेरी बातां पै चाली जा तो ये दिन देखणा ही कोन था। तेरे तो करोड़े काम सैं ये, दे देगी शायद, इस छोरे नै सिर पै बिठा लिया। वा बात तो ठीक सै बेटा, फिर म्हारै छोरी का ब्याह है, 5-5 दिन के कोई ब्याह होया करै हैं? छोरे का हो ना तो जाके पांच आदमी बिठा ल्यावैं, छोरी के ब्याह में बहुत कुछ करणा पड़्या करै है। साहूकार तै कोनी उठै 5 दिन का, अर हम तो फेर भी गरीब आदमी हाँ। ठीक कहण लाग रही है तेरी माँ, ठीक। 5-5 दिन का ब्याह थोड़ी होया करै। 5 दिन का ब्याह तो कोनी बाबू, फिर कोई ये केस है, कोई भद्रा भद्रा लाग दी होंगे, कोई तारा डूबता होगा, फिर रिश्ता वो कोनी। अब मानूं हूँ साहब है कोनी, लेकिन 5 दिन का किस तरह ओट ल्यां? हैं? किमे तो टाइम मिलना चाहिए। 100 साम जचाणी पड़ै हैं छोरी के ब्याह में। बालक कोन रह रह्या इब तू। ईब तारा डूबेगा, आगे देवउठणी का कर लेते। तो उनका सै यो माँ कहणा कि जब करो ना तो हम तो ये 5 दिन का इब करांगे, नहीं पाछै हम कोन करां। तू देख भाई, माँ बाबू के कर सकै हैं? इब धोरै ना मिले आना अर जाणा सारा पाना, अर ऊपर तै बेटी का ब्याह। घड़ी में घड़ावा कोनी होया करै, ठीक है? उननै तो इस तरह अड़ा दी, अक जणू टिब्बे बैठे हैं। अरे, 100 सिस्टम जचाणे पड़े हैं, कित तै के आओगा, एक साथ में के कर लेगा तू? ये मानूं हूँ स्याणा अक रिश्ता बढ़िया, छोरा भी सुथरा है, हैं? पर म्हारै तो ओए बात सै, गोली हो गए 5 दिन का नाम सुण कै ना। बेटा, तू ए बता इब। न्यू सै माँ, खानदानी घर सै। अर बाबू, उसकी चिंता ना करो, जब 5 दिन का कह सै ना भाई, किमे जो खर्चा लागै ना, उसकी चिंता ना करो ना, चाहे मन्नै कितै बही में गूंठा टेक के ल्याणा पड़ो, मैं ल्या के दूंगा। भाई, वो तो न्यारी पड़ी ए दिखै है, अक गूंठे लाग गए तो काम चालेगा, हैं? इब धोरै तो सै ना कुछ भी, हमनै न्यू थोड़ी बेरा था अक घड़ी में घड़ोखा कर देंगे ये। अरे कोई उधारा भी नहीं देगा, ब्याज नै भी नहीं देगा, तो अपणा आधा किला सै बाबू, वो बेच देंगे। हाँ, तू रल जा कती माटी में, पाले खूड कोन्या, उन और डेगा के ना, और बिरान माटी अपनी खुद कर लेगा। कोई बात ना। बढ़िया जो करे है ना, वो मेरी भाण की खुशी सै, इसमें जो खुशी होगी ना, भगवान बेरा कोन कड़ै के दे देगा। देख भाई, बेटा, जब थारी राजी है तो कर द्यो, कोई बात ना। मैं भी न्यू ए चाहूँ अक भाई बेटी सुखी रहनी चाहिए। न्यू कर, तू तेरे मामा धोरै फोन मिला, पहले ले उसतै पूछां, थोड़े बहुत बिना ब्याजे मिल गए तो। आ जाओ फिर। चल, आ जाओ बाबू। उषा ही? हाँ भाभी। चल खड़ी हो, बाजार में चलना है। क्यों, के ल्याओगी? मन्ने के लेके आणा सै बावड़ी, तेरे ब्याह के सूट साट दिवा के लेके आणे हैं। तो इतना तावला के जरूरी है भाभी? इब तो उन्ने फोन फान भी कोन करया, अर इब कौन सा ब्याह आ गया? तेरा कितने दिन में ब्याह टिकेगा? क्यों पागल हो रही, बैठ जा, आजा। ए, किसी बात कर रही है? उनका तेरे भाई धोरे फोन आया था, our new कहवैं थे 5 दिन भीतर ब्याह करांगे। पाछे वो अंधेरे अंधेरे किमे लागता होगा। ठीक है भाभी, 5 दिन में? हाँ। इसी के तावल होगी। और सोनू का भी फोन कोनी आया मेरे धोरे तो। वो तो मैं के बताऊं, तू नू कर, जल्दी से तैयार हो ले, साइड देसी ने, और चल फटाफट बाजार में। नू कहवै था तेरा भाई, इसके मनपसंद के सूट पड़वा लइए। चल। तो भाभी, 2 मिनट रुक, मैं एक बार सोनू तै बात कर लूँ, एक बार पूछ लूँ के बात हो रही है घर ने। ए सुन, जल्दी बात कर का, इतना मैं तेरे भाई धोरे पीसे ले आऊँ सूं। बाजार में तो के फ्री में थोड़ी ना देंगे हमने सूट साट। इब सही हो गया बाबू, ठीक है, इब लाग जाए बेरा। 5 दिन का ब्याह दे दिया, 5 दिन में उनके जब बना कोनी, ठीक है, आप टाल कर देंगे, ले। बड़े बड़े चौड़े पैर हो जा। क्या ही टाल कर देंगे भाई, बहुत बढ़िया करे हो। के है? 5 दिन का बाबू कोए ब्याह करेंगे, सौ तैयारी करा अगले, और ना तो हमने मेरे पे बूझी। अच्छा, तेरे कन पूछांगे सारे काम हम, हैं? क्यों? तेरी मन ब्याह तो मेरा सै। हाँ, तो ब्याह तेरा है ना, जिस छोरी पसंद करे था ना, उससे तो है, और किससे ना है। मेरी सुन ले बापू, ठीक सै, 5 दिन का मांड दिया ना, तो ब्याह होगा मेरे हिसाब से। तेरे हिसाब से? हाँ। ये बीच में हिसाब कौन सा लाग गया भाई तेरा? भाई, बरात को लेकिन जावा, घर घर के चलांगे, पांच आदमी और गोद में लेऊंगा मैं। अच्छा, ये तो सारी तेरी चलेगी। तो यार, तुमने कर तू ऐसा कर दिया यो। अरे डट जा, ठीक सै। इसका ब्याह में सारी इस्से की चालेगी, तू कहेगा उस हिसाब से चलांगे, फिर राजी। हाँ। घर घर के चाल पड़ांगे। ठीक सै बाबू। फिर तो दिक्कत कोनी होगी तेरे? कोई दिक्कत ना है मेरे। हाँ, ब्याह कराए 5-6 दिन के भीतर। ठीक सै बाबू। ठीक सै। के कह दिया यो? यो मेरे जाम रहा सै, मैं इसका जाम रहा हूँ। इस बार ये कौन देखूंगे मैं? जाम तो यो रहा है, फिर तूने तड़क तो नहीं हाँ भर दी। अरे चिंता ना करे, मेरे कन उस चीज का भी इलाज है। काम ऐसा कर दूंगा, अगले ब्याह करे कौन सा, गड़क देसी आपका मुंह तो नहीं कहेंगे ना, म्हारे तो यो ब्याह बनाए कोनी, टाल सै म्हारी। इसा के कर देगा? इसा सोनू ने लको देगा, को छोरी ने लको देगा तू? को छोरी ने लकोऊं, को सोनू ने लकोऊं, तेरा बाप पर भरोसा होगा, देखदा जा। इबाड़ मेरे असली रूप देखे कौन से? के असली रूप दिखावा? मेरा तो कालजा पकड़ा जा रहा है। अरे तू चिंता ना कर, मैं बैठा सूं मैं, इब जीऊँ सूं मैं। हाँ तो बस ये ले, तन तो कह दी, जीऊँ सूं मैं, जीऊँ हूँ। बेरा कोनी आगे तो आगे काम बनन लाग रहे हैं, पाप बनन लाग रहे हैं, मेरा न्यू सौदा समझ में कोनी आ रहा ना, अक करो के के। कोई दिक्कत कोनी, मैं न्यू कहूँ हूँ ना, दिन में तारे दिखा देंगे, जावड़ी बरात उल्टी आओगी और हाथ जोड़ के भेजेंगे। अब बरात तो जाए कोनी, तो घर घर क्या जाना है, अगला कंडीशन लगा गया। और तो बरात को आए रे, ब्याह जाओ है। होली बरात। जिद्दे तो मैं नाट्या सूं भाई, छोरा तो मन्ने ब्याह के को लेना, उड़े टाल करवानी सै। और घर घर के चलां, किसी ने बेरा कोन पड़ा, रिश्तेदार और कुणबा के जार तो बेइज्जती हो रहा भाई। मैं तो न्यू सोचूं था, ठीक सै, 5 दिन रह रहे हैं, एक दिन फोन करने का लगा, सारे रिश्तेदार 4-3 दिन पहले आ जाएंगे सारे, देखी जाए कि बना उड़ाल। ये मन्ने के बेरा था अक या बिजली आड़े भी पड़ जाएगी, अगला बड़ दने आके नाट्या है, देख। तू तेरा कामां का ध्यान दे, इस बारे में टेंशन ना ले, ठीक सै ना, घणी चिंता करने की जरूरत कोनी। ये मेरे तो काम बचे के गया, हैं? किमे नहीं बचा, तो आराम तै चादर ओढ़ की सो तू। हाँ तो बस ठीक सै, मैं तो इसे कुर्ती में चला जाऊंगा वैसे, मन्ने के आड़े को लतड़े सिमवाने ने। एक बात सै भाई, चाला हो गया। अरे कुर्ते तो ढंग तै पहर की चालेगा। सै तो उनका कोनी किमे, अपना तो सब किमे सै। तेरे जो उनका है ना, उड़ा तो फिर मैं ले बनेंगे। हाँ, न्यू तो कोनी आके उड़ा, अब भाई के मैं साली सपटे मजाक करेंगे और के मैं भी कोनी सुसरा का ना खाण ने बता। अरे वो क्यूकर पड़े हैं मेरे तो न्यू हाँ, समझ के मजाक करें थे। मैं न्यू कहूँ उनकी आँख्यां के आंसू पूंझणी आए कोन पाऊंगा कोई। ले बाबू, तन्ने भी खूब करया। और यो मेरे हिसाब से तो यो टिंगर खराब माटी करेगा आखिरी ने। और वाह बना की। हाँ, किते बढ़िया देख के कराए। ठीक है, किते सुथरा रिश्ता देखा है, सुथरी छोरी देखा है, कोई लागी लुगी देख ले, फिर क्यों नहीं? इसा तो भला होर तो यार नौबत ए कोनी आनी थी। क्या ना भी नहीं दिन देखना पड़ा रे, क्यों घरी टेंशन होर? अरे ब्याह में खुशी होई करे सै, अरे अपना हूँ बेकाम के एक दूसरे तो गुड़न का पंडा कौन छुटदा। हाँ, ठीक सै बाबू, के बना का उठाल बन जाएगा। ठीक है, ये मैं तो तेरा पे छोड़ दिया, तू जाने तेरा काम जाने। कोई बात कोनी, मैं आप देख लूंगा। छोरा आज तक कायल हो गया, बाबू ने किमे समझाई कोनी। स्याणा, इतना माड़ा मन क्यां तै कर रह्या है? बेटी तो जामदे पर आदन लाग जे है कहण, एक दिन तो जाणिए थी। अर इज्जत तै बेटी अपने बाप का चली जाए, इसतै बड़ी बात और के होगी म्हारे लिए खुशी की? स्याणी, मन्ने या बात सोची कोन थी। अर इतना जल्दबाजी में अर यो काम हो जाएगा। हैं? काल की बात सै, ओड़े कांड्या कर दी। बाबू, के बात, न्यू माड़ा मन क्यूकर कर रहा है? बेटी, बड़ी होते ही वार कोनी लाग्या करदी, अर सोच्या तो मन्नै भी नी था अक इतना जल्दबाजी में हो जाएगा अर इतना सुथरा काम हो जाएगा। इतना बड़ा जमींदारा है, छोरा भी सुथरा, ब्योंत बढ़िया। अब देख ले, फेर भी अगले न्यू कह दी अक हम तो गोद पे ले जाएंगे। म्हारी के भाग देख कितने बढ़िया बेटी के। हमने तो खुश होना चाहिए था, जो आपने सोचा था ना, वो काम भी अपना बन गया। और ये तेरा बाबू बेरा नी भाई, जमा मैला मन कर रहा है, बेटी चली जाएगी, बेटी चली जाएगी। भाई वाह, के करूं? होया करे। इब तू दिखावा ना करे तो दूसरी बात सै, मन में तो तेरा भी सै। ये 20 साल ताईं पाली सै, पढ़ाई सै। सोमबीर, मन्नै तो रात नै नींद नी आया करदी बेटा, न्यू सोच्या करती ना, उसा खातर छोरा देखेंगे, धन मांगेंगे, के बेरा किसा मिलेगा, म्हारा तो ब्योंत कोनी। पर परमात्मा नै म्हारी तो घरां बैठ्यां की सुथरी सुण ली। न्यू कहा करें, राम समारे काम किसे के महक, म्हारे गेली तो राम नै काम समार दिए, बढ़िया कर दिया। ठीक कहण लाग रही है, बेटी के कर्म है और कर्म का मिला है सबके। माँ बाप तो स्याणा जन्म के साथी हो हैं, कर्मां का साथी तो ये बात सै, अपने कर्म काम दे हैं और जोड़ी ऊपरला बनावे है, हैं? और इतना बढ़िया छोरा, साची मन्नै तो कदे सोच्या भी नी था अक म्हारा बटेऊ इतना सुथरा आवेगा। मैं तो न्यू समझूं सूं माँ, अपनी बेबे के कर्म बढ़िया सैं। हाँ भाई, हैं? कर्म साथ दिया छोरी का खूब। बस न्यू है। देखूं उसने वा। माड़ा मन ना करन, अरे भी जो आप तैयारी में लाग जाओ। वा बहू तैयार लाग रही है, उसा ना करण, ले उसमें देखूं कुछ। अरे वे भी आने वाले सैं। ठीक सै कर। ठीक सै रे भाई, बढ़िया ढाल स्वागत करियो। देखे बेटा, इज्जत का सवाल है अपनी का। घाल दे बेटी माला। डट जाओ, के तावळ सै, माला भी घल जाएगी, ब्याह भी हो जाएगा। पहली म्हारी तो किमे डिमांड पूरी करो। डिमांड? एक बात बताओ, बरात का खर्चा थारा लाग्या ना, अर छोरे कई न्यू घर घर के आगे, कुणबा के भी कोनी ल्याए, टूम छल्ली थारे पै लेंदे नै, किमे सामान लेंदे नै, तो कुछ तो चाहिए। किसी बात करण लाग रहा बाबू? ये डिमांड आली बात कड़े तै आगी? क्यों तो अपना जुलूस काढण लाग रहा है और क्यों इनका काढण लाग रहा है? अरे ओ अशोक, डाट ले इस बहू नै, कह दे पी पी बंद कर देगी। अरे ओ बोक बरगे मुंह वाली, मैंने कोई सोचना बंद कर ले, बाबू के कहण लाग रहा है? मैं तो कहूँ, बाबू के कहण लाग रहा है? कोनी बेटा, तू चुप रह। हम भी क्यां खातर आ रहे होवांगे, हमने कोनी बेरा के, सारा ज्ञान सै। बोल बाबू, बोल, बोल। चौधरी साहब, इसे खुशी के मौके पर इसा मजाक क्यों करो म्हारे गेल्या? मजाक क्यां का सै? आगे जाके किमे तो दिखावांगे हम ही, म्हारे धोरे तै ले जावांगे। बात सुण ल्यो, 5 लाख रुपये हो तो माला घालवा द्यांगे इब, अर नहीं, यो ब्याह कोनी हो। 5 लाख? 5 लाख रुपये कित तै लेके आवांगे हम? चौधरी साहब, थामने कही थी 5 दिन में अर हम गोद पे ले आवांगे, अर हमने हाँ भर ली। तो कौन सा ढोल बजवाए सां हम ही, गोद में ही लेण आ रहे सां। तो 5 लाख कौन मांगे रे गोद में बाबू? ए बहू, तू तो चुपे रह, तन्ने बेरा ए कोनी, हम ही और किमे लिया ए कोनी। अण का नॉर्मल ब्याह करन तो भी 5 लाख रुपये तो लागणे थे। मौसा, जो कही थी उस जबान पर तो रहो, उस दिन न्यू कहता 1 रुपया भी कोनी चाहिए हमने। चौधरी साहब। अरे तो कोई मेज कुर्सी भी कोनी लेण लाग रे, नहीं तो घर का सामान तो सब ही ले सैं। चौधरी साहब। तो छोरी नै कुण सुक्की ठा करे है? हाँ, किमे तो करो। जो अपनी बेटी दे दे, न्यू सोच ले, उन्नै सब कुछ दे दिया, जिसने कन्यादान कर दिया। फिर कोनी होंदा यो ब्याह, रहण दे रे, चल। न्यू करो रे, कन्यादान कोनी हो। न्यू ना करो चौधरी, चौधरी साहब, न्यू ना। ना, ना, ना जी। माँ। न्यू ना करो चौधरी साहब, गरीब जरूर सां, लेकिन इज्जत बर्बाद ना करो। इज्जत तो म्हारा भी सै। म्हारा कड़े इज्जत रहेगी। चौधरी साहब, म्हारे कानी देखो। बाबू, खड़े हो। अन्याय क्यां का है? खड़े हो। चौधरी साहब, इन बालकां की जिंदगी बर्बाद ना करो। घर कुणबे में और भी ब्याह होए होंगे, थारे देखे होंगे। बाबू। मौसा, घर नै आके इज्जत तारण ला रहे सो। अगर जब थारी इज्जत पे बात आगी ना, तो यो ब्याह मन्नै कोनी करना। उषा, मन्नै तो समझाई थी कि ये प्यार मोहब्बत सिर्फ अमीर आदमी कर सके हैं, गरीब नै कुछ हक नहीं होता बेटी। ठीक सै। पर तू मानी कोन्या मेरी। उषा, माला घाल। अरे ओ छोरा, के बोलण लाग रहा है? इब तू म्हारे तै ऊपर का होगा। घाल माला, चुपचाप खड़्या रह। उषा, घाल माला। सोनू। हाँ, ये बता बाबू, के कह था? के कहूँ था, कहण जोगा किमे छोड़्या ए कोनी। बेदखल करेगा बाबू, इस तै फालतू तो किमे ना कर सकदा, कर दिए। अच्छा, नू चाल चालै था बाबू तू, 5 दिन का ब्याह नू मांड्या था, आगला ही जात ले ल्यूं, किमे करण धरण नै है नहीं। मेरी सुण ले इब, आज तै तेरा एक छोरा मर गया, इसे सार लिए। ना मैं तेरा घरां बड़ूं, अर मैं इसने चाहे भूखी राखूं, चाहे जापी राखूं, मैं आप रह लूंगा। इसे दिन खातर जाम्या था के तू? सही करया बाबू आज सोनू ने। सोनू, नाज है मन्ने तेरे पे, अक तू देवर है मेरा, बहुत बढ़िया काम करया तन्ने यो। गरीब की बेटी ने ना न्यू सताया नहीं करते, जो तेरे बाप ने इनकी जात तार ली। तन्ने बहुत बढ़िया काम करया है। तू देखिए, साबत यो गाम मिसाल देगा तेरी, और साबत वो गाम मिसाल देगा जिसमें तन्ने जन्म लिया है। तन्ने कोई गलत काम ना करया। मैं कहूँ बड्डा का आशीर्वाद ले और अपनी नई गृहस्थी की शुरुआत कर। जोड़ी बणा राख परमात्मा। इबे भी शरमा ले बाबू, गाम राम थूकेगा तन्ने। कोई बात कोनी बेटा, जो होना था सो हो गया। मैं तो गाम में के मुंह लेके बड़ूंगा। देख, बेदखल मैं कोनी कर सकूं तन्ने, चाहे वो घर भी तेरा ए सै। भाभी, भाई देखे ना, बाबू की देखी जा, यो भी डूब गया जमा ए। अरे, इसका तो न्यू हो रही थी ना। कोई बात ना बेटा, न्यू कहा करें, माड़ी घड़ी का नहीं बेरा लागता, किस टेम आ जा। और जो हो ना अच्छाई के लिए हो है, भगवान ने न्यू मंजूर था, यो हो गया बेटा। मैं तो न्यू कहूँ, मेरी बेटी सदा सुहागण रहा, थारी जोड़ी बना राखे परमात्मा। हैं, और के चाहिए बाबू, तेरा छोरा नौकरी लाग रहा है, बढ़िया कमाण लाग रहा है, हैं, धन की मौज हो जाएगी तेरे। लक्ष्मी का रूप हो बहू तो, कदम टेकेगी ना, न्यू देखिए तू, घर के ऊपर ठाडा भर जाएगा। ये ठीक सै, अच्छी बात सै भाई, हम तो पुराना ख्यालात के थे, जिद कह दी, इब आगे थाम ही करोगे, न्यू ही बनेगी। अर देखो चौधरी साहब, न्यू कहा करें, बोहड़दी का पहरा बेरा नहीं कद आ जा। आज हम गरीब हाँ, एक गरीब की बेटी आपने अपणाई है, थारा लाख लाख शुक्रिया अदा है। पर न्यू कहा करें, बेटी बूढ़ी हो जाए, लेना देना कदे बूढ़ा नहीं होता। जिब भी मेरे पै होगा ना, मैं कसर कोना घालूं अपनी बेटी ते देण में, जो भी बनेगा मैं बस काकी। राजी होकर दूंगी। ना जी, देण की तो के म्हारा के क्यां की कमी सै, बस बुद्धि पलट रही थी। तो राम राम जी सारा ने। वीडियो आपने देखी, किसी लगी, इस बारे में प्यारे प्यारे कमेंट करके जरूर बता दियो। हाँ, हमारी बुढ़ी रह गई थी गेल ना। हाँ, तो भाई देखो किसे इसा हबरात मामा ना आया करे, जा तो पाछे थी। हाँ, सारे सुणे थी, न्यू कहते, "ये हो लेंगे भुंडे अच्छे।" यो दहेज लेना देना भाई एक बहुत बुरी प्रथा है। मैं तो कहूँ ना यो देना चाहिए ना दहेज लेना चाहिए। इस चीज की शुरुआत अगर हम अपने तै लेके ना चलेंगे ना, तो या बुराई शायद इस समाज में खत्म होगी। जे न्यू सोचे जाओगे ना, "अरे फलाने ने भी ले लिया, हम भी ले लेंगे, के दिक्कत है?" तो शुरुआत तो देखो किसी ना किसी ने करनी पड़ेगी। तो एक कदम बढ़ाओ, शामी वाला भी दो कदम जरूर बढ़ाओगा। तो वीडियो किसी लगी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।